क्योंकि गांव के जो बच्चे हैं, वो शरारती तो होते ही हैं। वो छोटा बालक अपनी माँ के साथ भैंस प्याण चाल पड़्या जोहड़ पे। वो जोहड़ पे पहुंचते पहुंचते वो छोटे बालक ने के करया, भैंस के पाछे पर डंडा मारया। उसकी माँ बोली, बेटा, अक आड़े डंडा ना मारया करे। अक माँ, क्यों ना मारया करे आड़े डंडा? अक भैंस का थण चल्या जागा, आड़े डंडा मारेगा तो पाछे पे। आगले दिन स्कूल में जाणा, स्कूल का काम ना करके ले गया। मैडम थी ढाल की पढ़ाण आली। अरे खड़्या हो। अक हाँ मैडम जी। अक स्कूल का काम करके ल्याया है? मैडम जी, कोन्या करके ल्याया। कान पकड़ ले। कान पकड़वा के मैडम ने दो डंडे पटापट मारे चूतड़ा पे। भाज के खड़्या होया। अक मैडम जी, आड़े डंडा मत मारियो। अक क्यों, यहाँ पे डंडा क्यों नहीं मारूं? अक मेरी माँ न्यू कह थी, पाछे पर डंडा मारे तो थण चल्या जाया करे। तो हवा झाड़ देती है, ये पत्ते नहीं झड़ते, इन्हें हवा झाड़ देती है। अर बागपत बड़ौत के इसे इसे बुड्ढे भी नहीं बिगड़ते, इन्हें भी मेरठ वाली छोरी आरसी उपाध्याय बिगाड़ देती है। देख भाई सज्जनों, गाम गुम आळां ने शेर शायरी तो इसी आवे है, पर बाकी एक आधी मैं भी जोड़ने की सोचूंगा। दिल करता है इस बूढ़े का तेरे प्यार में बाबा बन ज्या। शेर शायरी तो इसी आवे, क्यों धर्मेंद्र ने नाचणा आया होता, हमने गाणा आवे। दिल करता है तेरे प्यार में बाबा बन ज्या, उरे ना आ ज्या, डरे मना रीछ कोन्या ले रह्या, आड़े आ ज्या। दिल करता है। फूफा, तेरी मौसी लागूं। हाँ, मैं मौसी ने भी नहीं छोड़ा करता हूँ कदे बहमो। हाँ, क्या करता है? एक बार ताली बजा दो, स्वाद आ जाओ तो। सबने स्वाद आ। ये सारे के सारे स्वाद लेने ही बैठे हैं और करे क्या है यहाँ पे? कौन सा देखो, आलू बोने थोड़ी ना आ रहे हैं, ये स्वाद लेने आ रहे हैं। शेर सुन ले, शेर ने मत बिगाड़े, इतने मैं भूल जाऊंगा, इसे याद सै म्हारे। दिल करता है तेरे प्यार में बाबा बन ज्या। ओए हो दे, क्यों आ लिया मेरे सब बाबा के, लीवर। सब बाबा के चक्कर में ये। दिल करता है तेरे प्यार में बाबा बन ज्या। अच्छा जी। पर डर लागे है। क्यों? कदे साले की रामपाल वाली ना बन ज्या। ओ, अगर मैं रामपाल वाली तो तू भी आसाराम बापू का चेले से कम ना है। ओहो, आसाराम का नाम मना ले, आसाराम धोरे को तू मेला मिला दे, फिर ऐसी भस्म लाऊंगा, सब कहना आगे कर लूंगा। अपने जब गांव में शादी होती है, जब लड़की की विदा होती है ना, तो एक स्याणा माणस लिस्ट पढ़्या करे, अक भाई के के सामान दे दिया। वो लिस्ट पढ़ण लग गया, भाई एक कूलर दे दिया, एक फ्रिज दे दिया, एक वॉशिंग मशीन दे दी, एक टीवी दे दिया। एक दारू पी रहा था, वो आया नहीं था इब। वो ढाल का आ गया, न्यू बोला, "अरे इस लिस्ट में बैंगन और लिख दो।" अरे यार, के कह रहा तू, बैठ जा, समाज बैठा। न्यू बोला, "मैं सही कहूँ।" अरे भाई, दारू पी रहा, कोई बात ना, बिठा दिया। वो जोटा मार के फेर लिस्ट पढ़ण लग गया, भाई एक संदूक दे दी, 100 कासण दे दिए, 100 सूट दे दिए। उसके नशे हो रहे थे, फेर आ गया, न्यू बोला, "अरे इस लिस्ट में बैंगन और लिख दो।" ओ भाई, तू बैठेगा के ना, तू बैठाना पड़ेगा, के बात है, क्यों लिख दिया बैंगन? न्यू बोला, "मैं सही कहूँ, तुमने लिखना पड़ेगा बैंगन गारंटी के साथ।" न्यू बोला, "क्यों भाई?" न्यू बोला, "जड़ै या छोरी ब्याही जागी ना, इसकी सासू ने जाणू, इसकी ननद ने जाणू।" अक के जाणे है? अक सासू की बहू की जब लड़ाई माचेगी ना, इसकी सासू इतनी आई है, न्यू कहेगी, "तू के अपने घर तै बैंगन ल्याई थी?" ताली बजा दो एक बार चुटकुले के ऊपर। एक भाई इसा होया, एक भाई की बहू जा रही थी, कई दिन हो गए, अर अपणे घरां जा बैठी, उसका छो उठ गया, अक वा तो उड़ै पड़ी, अर मैं सारा काम घर का करूं, छो छो में को 600-700 के केले ले गया। अर जाके आगल्यां की देहलियां में मारे बगा कर साइड देने वाला, न्यू करो, तगाजा करो, तगाजा करो, मन्नै वार हो है, लेके जाणी है। उसकी सासू न्यू कहण लागी, "बेटा, इब लत्ते नहीं सै।" "ना, कोई जरूरत नहीं लत्त्यां की, जल्दी करो।" उन्नै सटक भटक में साइड साइड वा त्यार कर दी। अर जब वो चालण लग गया, लेके चालण लग गया, उसकी सासू नै उस ताईं 100 रुपये दे दिए। मन मन में न्यू और करड़ा छो आ गया, अच्छा, केले तो 600-700 के अर रुपये 100। छो में आ गया मन मन में, अर वा उस तै न्यू बोले ना, "ए जी सुणो हो।" वो एक बोले मन्या, बोल्या, "के बात?" "क्या ये दीन के नहीं थारे घर के? एक धेले का मेरा साला नहीं, एक धेले का सुसरा नहीं।" छो मारया, थोड़ी दूर जा लिए, फेर बोल पड़ी, "जी आप क्यां तै छो मारे ना?" बोले, मन्ने नाश कर दिया। जमा छो छो में घरां आगे, अर वा आण कै न्यू कहण लागी, एक बात बताओ जी, आप इतने छो में क्यों आ रहे थे? न्यू बोल्या, एक बात बताता हूँ, मैं थारे घरां गया, को 600-700 के केले ले गया, अर तेरी माँ ने 100 रुपल्ली दिखाई। वा एकदम छो में आगी, न्यू बोली, ओए होए जाए रोए, न्यू छो में आ रहा था, तू एक बात बता, उड़ै मन्ने लेण जा रहा था, केले बेचण जा रहा था? एक बै के होया, आगरा पागलखाने में पागलों की जनसंख्या बढ़ गई और कुछ ऐसे पागल थे जो बहुत खतरनाक थे, आदमी ने भी मार सके थे। तो डॉक्टर बोल्या, सरकार ने क्या करया, शहर से दूर पहाड़ियों में एक अलग पागलखाना बना दिया। अक भाई, इन्हें वहां शिफ्ट करो, उड़ै एकांत में इलाज करो इनका। वो डॉक्टर बोला, ले जाओ भाई। ये बोला, हाँ ले जाओ, तन्ने तो कह दी, राह में हमने मार गेरेंगे ये। बोला, फिर एक काम करने हैं, जहाज करवा दें थारे ताईं, जहाज में ले जाओ, पुलिस कमांडो भेजे हैं। बोला, फिर ठीक है जी। वो जब तक बोले कोन्या, और जहाज जब जा लिया सखर में, उन्हें तो काट कट तार दिया। देख किलकियां, आपस में मारम मारा, और उन पागलां में एक खुला के पायलट धोरै जा पहुंचा। न्यू बोला, पहलवान, यो जहाज मन्ने दिखा थोड़ी, अर मैं चलाऊंगा। हैं? मैं चलाऊंगा जहाज ने। बोला, वो समझदार पायलट भी था। न्यू बोला, बस जहाज तेरा, तू चलाइए, पर इन भाणचोदां ने चुप करा एक बार। बोला, नाश कर राख्या इनने, सर में दर्द कर दिया। बोला, बस इतनी सी बात। ईब गया, थोड़ी सी देर में आया, एकदम शांति, सन्नाटा। न्यू बोला, रे पुलिस कमांडो दुखी हो लिए, चुप ना होए, तू क्यूकर कराया? न्यू बोला, साले पागल तो तम हो, मन्ने पागल बताओ हो। आराम तै चुप हो सके थे। फिर भी न्यू तो बता, चुप क्यूकर करे? बोला, खिड़की खोल के न्यू कह दी, स्टेशन आ गया, उतर ल्यो। सारे तळै हो गए, आपको शांति। एक बार के होया, एक कुत्ता पड़ गया खड्डे में, पड़ गया। और तो छोरे नए नए ठाडे ठाडे इकट्ठे हो रहे, वो मरा करे, कुत्ता नहीं बच्या करता है। अर वो एक बूढ़ा आया, बोला, "रे, के हो रहा, क्यों इकट्ठे हो रहे हो?" बोला, "देखिए तो वो कुत्ता पड़्या खड्डे में, मरेगा।" अर बूढ़ा कूद के कुत्ते ने काढ ल्याया। अर एक जणा पूरी ताली बजाओ, "हो हो, ताऊ तो घणा बहादुर आदमी भाई, ताऊ बहादुर।" अर बूढ़े ने मारा रैपटा, बोला, "बहादुरपणा इसी तीसी करा गया, पहले न्यू बताओ, मेरा धक्का किसने मारा था?" शराब का जिक्र कर रहे थे, दारू वाला का काम ऐसा है भाई। वो एक ने दारू छोड़ दी, अर वो जो गेल्या पिया करता, वो न्यू बोला, "रे सुणिया दारू छोड़ गया, घणे दिन तै ठेके पे ना दिख्या तू।" बोला, "भाई छोड़ दी, ससुरे की कुछ ना है यार।" बोला, "भाई दारू छोड़े पाछै किसा महसूस कर रहा है तू?" बोला, "क्यों दर्द पै आंगली लाओ है?" बोला, "फिर भी न्यू तो बता दे, दारू छोड़े पाछै किसा महसूस कर रहा है?" बोला, "जब ठेके धोरै कै लिकड़ूं हूँ ना, इसा हो जा जणू छोरी की मान करनी भूल गया।" ऐसा काम हो रहा है। न्यूए एक कै टोटा आ रहा, टोटा आ जा भाई, एक महात्मा जा, बोला, "महात्मा जी, घणा टोटा आ रहा रे, ऊपर तै छोरी का ब्याह आ रहा, 50,000 की जरूरत सै।" बोला, "बच्चा, भगवान पे ध्यान रख, तेरा काम पूरा होगा।" बोला, "अच्छा, हो जाएगा?" बोला, "200%, भगवान दे, ऊपर आला देगा।" उसकै तो न्यू जचगी अक ऊपर आला देगा। वो मरे बटे ने के करया, गैस का गुब्बारा लिया, गैस के गुब्बारे पे नाम लिख दिया, एड्रेस लिख दिया our new लिख दिया, "ए भगवान, छोरी का ब्याह है, 50,000 की जरूरत सै," अर गुब्बारा छोड़ दिया। वो गुब्बारा हवा में ऊपर तो चल्या गया, फिर गैस सपड़ गए, वो थाणे में जा पड़्या। पुलिस आले भी सारे एक से ना होते। बढ़िया ईमानदार पुलिस आला था, न्यू बोला, "दिखाइयो के है?" बोला, "जी, न्यू न्यू सै।" बोला, "भाई, 25 पड़े हैं, जा।" सिपाही तै बोला, "25 तो पकड़ाया उसने।" वो गया, बोला, "ले भाई, पीसे 25 भगवान ने भेजे हैं।" बोले, "अच्छा।" ले तो लिए। अगले दिन फेर गुब्बारा तैयार कर रहा, अर बेरा गुब्बारे पे के लिख राख्या? बोले, "ए भगवान, पीसे तो भेज दिया कर, पर इन पुलिस आला के हाथ मत भेज्या कर, साला आधे खा गया।" एक रासा और हो रहा है, समस्या कई हो रही है। न्यू है, एक गांव में पंचायत हो रही, पंचायत का कारण के, कि गांव में सुधार कार्य क्या क्या किए जाए। और उस पंचायत में एक शराबी भी बैठा। एक बोल्या, "भाई, ये गाल पक्की होनी चाहिए।" बोला, "भाई, कतई ठीक।" दूसरा बोल्या, "गालां में लाइट भी होनी चाहिए।" बोला, "यह भी ठीक।" तीसरा बोल्या, "नाली, नाली भी होनी चाहिए।" फिर उस शराबी का नंबर आ गया। "हाँ भाई, तू ना बोलता?" बोला, "मेरी ध्यान तै सुनियो।" बोला, "के?" "तू सुधार कार्य बता के।" बोले, "साले भाती बहुत लेट आवै हैं, इनका भी कुछ रास्ता हो, काढो।" तो बोला, "भाई, ये हो सके है कि एक ऐसा आदमी रखेंगे जो एक दिन पहले जाके ध्यान दुआ के आवैगा कि भाई टाइम से आना है।" तो बोला, "हाँ, यू के गोबर फैसला होगा।" बोला, "और तू बता दे के फैसला हो?" बोला, "मेरे हिसाब तै तो ना ये साले भाती भी गाम के होने चाहिए।" वो डट जा ना, तू मानता है कोन्या। वो विकास गावै था जब भी, सिर भी इसा हो रहा जणू राख में थूक रख्या है। भाई, जित्तू मास्टर जी, जित्तू। आपने कह दी प्रधान जी, बंधी मानी मनता है। हाँ, फिर ये कह दी भैया, ड्यूटी ही कर दो। हाँ, तो भाई, न्यू एक मोल की ले रहा, मोल की ले रहा, एक साल राखी, फिर जी भर गया। गाम के रंडे कट्ठे कर लिए, न्यू बोला, "बात सुन लो, कोई से नै चाहिए तो लो, ना मैं इसने ससुरी ने और किते दूसरी जगह डगाऊं, तम गाम के, छूट पहले थारी।" बोले, "भाई, कै में देगा?" बोले, "70 में ले आया था, 10,000 ऊपर खर्चा हो रहा, 80 में पड़ रही है मेरा।" न्यू बोला, "भाई, हम दे सकां 60,000।" बोला, "60 नहीं, पूरे 80 चाहिए।" बोला, "ऐसा एक साल भर इतनी रहा।" बोला, "भाई, अरे डट जा ना, फेर के कहते हैं मेरे यार।" अरे ते बस, अरे मेरा तो, मैं भी रंडा में हूँ, मेरा आज तक खींच ना लिया। अरे ते, न्यू बोला, 60 देंगे। न्यू बोला, "ना, पूरे 80, 80 लूंगा ना, मैं कितना बाहर देखा हूँ।" एक सिगरेट भरण लाग रहा सल्फे की, मार का घूंट। न्यू बोला, "1 लाख।" बोले, "1 लाख तेरी होली, पर," बोले, "एक शर्त होगी।" बोले, "के?" बोले, "मोड़ बांध के थारा आऊंगा।" एक बार एक पंडित जी धोरै एक चौधरी साहब चला गया और जाकर न्यू बूझण लग गया, "जी, 60 किल्ले हैं, 60, और छोरा है एक, इसकी अगत बताओ, के करेगा यू, के नहीं करेगा? इसका म्हारा न्यू आपसे प्रार्थना, न्यू बताओ के करेगा?" पंडित जी न्यू कहण लग गया, "एक काम करो, एक कमरे में रोक दो और एक धर दो गीता और एक धर दो वो जो कुरान और एक खाणा धर दो इसका मीट का और एक खाणा धर दो खीर का और उस कमरे में इसने बाड़ दो और यो सब तै पहले ज्यां कै हाथ लावे, वा मन्नै आण के बताइयो, यू फेर के करेगा। मैं बताऊंगा, मैं बताऊंगा भविष्य में के करेगा।" उनने के करया, उस कमरे में वो चारों चीज धर दी। अर भाई वो छोरा खोल के कवाड़ और उसके में बाड़ दिया। मेरे बेटे ने देख्या, आज तो भाई तोड़ बिठा रखा है घरक्यां ने। सबतै पहले तो वा गीता ठाई, उनकै न्यू जचगी अक बयंडी बनेगा, गीता ठाई है, वा गीता काख में दे ली। अर फेर वो कुरान दूसरी काख में दे लिया। अर फेर के करया, थोड़ा सा मीट खाया अर दो घूंट लाई, ऊपर ते खीर खा गया। ये है बात आण के चौधरी साहब ने पंडित जी ताईं बता दी थी, उसने ते सारी ये चीज प्रयोग कर दी। पंडित जी भी सोच में पड़ गया, चाला है भाई, इसका भविष्य के बतावां, यू के बनेगा? बोल्या, बताओ पंडित जी, छोरा के बनेगा? न्यू बोल्या, भाई छोरा का हालात इसे लागे हैं, जणो रामपाल बन जा। छोटे से बालक ने भी अगर किसे बात तै न्यू बूझण लागो, अरे किसका है, एकदम न्यू कहेगा, तन्ने ठेका ठा रखा है। घणे उसे बालक हो गए। एक छोटा सा बालक अपने दादा धोरै बैठा और न्यू तो उनका मास्टर आ गया। उसका दादा न्यू कहण लग गया, बेटे भोलू, लुक ले, 3-4 दिन हो गए स्कूल में नहीं जानता, और थारा मास्टर आवे तने देखते ही मारेगा। न्यू बोल्या, दादा, मैं तो कोना लकूं। अक क्यां तै भाई? अक दादा, लुकणा तो तन्ने ही पड़ेगा। न्यू बोल्या, भाई, स्कूल में तो नहीं जानता, अर लुकणा तन्ने ही पड़ेगा। बोल्या, हाँ दादा। अक के बात? डेढ़ भाई, के बात? अक दादा, बात इसी है, मैं तो 13 दिन की छुट्टी लेकर आ रहा हूँ, मेरा दादा मर लिया। इतने खतरनाक बालक हो रहे हैं आजकल, जिसने देखे वो ये स्टार हो रहा है। मोबाइल ने इसे ढाल खोल दे हैं, न्यू बेरा ही नहीं लगता। एक अनपढ़ सी बहू आगी, और नई नई बहू, और भाई उसने फोन खोलना बता दिया के जड़े ते फोन खोलेगी ना, हेलो करके, और न्यू बूझ लिए कौन बोल रहा है। और उसने तो आदत पड़गी, कोई भी बोले, उसते न्यू कहे, हेलो बेटे, कौन बोल रहा है? नई बहू, एक दिन उसके घर आले ने कर दिया, उसने तो फोन खोलते हेलो, एकदम न्यू बोली, हेलो बेटे, कौन बोल रहा है? न्यू बोल्या, रे बेवकूफ की बच्ची, तेरा खसम बोलूं। एकदम न्यू बोली, सॉरी बेटे। पढ़ लो मोबाइल पर पूछण, कुछ नहीं हो सकता। आजकल सिस्टम बदल गया, दूसरा हिसाब आ गया। मोबाइल पर लड़ाई माच जा। छात के ऊपर एक वो रस्सी बांध कर कपड़े सुखा रखे, लड़ाई न्यू माच जा इनके ऊपर। सुनिए, छात के ऊपर रस्सी बांध कर कपड़े सुखा रखे और बंदर आ गए। उसने न्यू सोची, अक ले इतने बंदर आवे, इतने तार ल्याऊं। और आजकल सब धोरै फोन गैल मोबाइल ले रही आदत पड़ रही। और जानते छात पे जब तारण लगी तो एकदम घराले का फोन आ गया, हेलो, हेलो, क्या कर रही है? उसने तो जो करना था वो बताना, न्यू बोली, जी कपड़े उतारूं। न्यू कहते एकदम छो में आ गया। छो में आंते बोल्या, कौन आ रहा है? बोल्या, जी कोई नहीं आ रहा, बंदर आ रहा है। ऐसे भी हो जाता है, कभी कभी लड़ाई का माहौल भी बन जाता है। जी की दुकान में एक मूसी बड़गी और उसने कई सौदे काट दिए। किते मिठाई का डिब्बा काट दिया भाई, किते भुजिया दाल ने खागी भाई, किते कपड़े काट दिए। लाला जी का छो उठ गया, ईब के फंसगी ना, अगर छोड़ूंगा नहीं। तड़के तड़क दुकान खोली और खोलते ही दुकान का वा गिंडुए तले बैठी। लाला जी ने सोची, आज फंसगी। से, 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 उसकी मुंडी पकड़ ली। पकड़ के मुंडरी धोरै इतना मोटा पेन वो है, वो काढ के पेन और उसके मुंह पे मारे, सारी भुजिया खागी, सारी बर्फी खागी, सारे लत्ते पाड़े। दो तीन बार न्यू ये कह दी और उसका मार दिया, उसमें के रहता, वा तले छोड़ दी, चलिए ना, मरगी। लाला जी कहण लगा, "ए मेरे ससुरे की, ओ लाणे, ओ लाणे, मर ली।"